सामान। हाँ। बोल भाई। मैं डॉक्टर के जाके आऊँ। डॉक्टर के? हाँ। भाई, इसने चाहे तू काला पाणी ले जा, इसके बालक ना होवे। माँ, कैसी बात करण लाग रही है? तन्ने तो राजी होणा चाहिए कि जा दिखा ला इसने अर खुशखबरी लेके घर में बड़ा। मैं भी न्यूए चाहूँ हूँ, खुशखबरी मिले मन्ने, पर तेरे कोन्या इसे करम, के करूँ मैं? कितने डॉक्टर के तू दिखा ली, झाड़ फूक मैंने तेरा करवा लिया, मिली के कोई अच्छी खबर? बांझ सै तू, तू चूहा तक ना जाम सकती। माँ। भगवान के घर देर सै, अंधेर कोनी, बालक होणे होंगे ना तो हो जाएगा। अरे इसमें मेरी गलती थोड़ी है माँ, मैं भी तो चाहूँ कि मेरी गोद में एक छोटा सा बालक खेले। गलती तो म्हारी है, जो हम तन्ने इस घर में ले आए, छाती पे बैठा ली अपनी पे। तो इब जाण देगी कि ना, न्यू बता दे ना। अरे क्यों पीसे खराब करे है, बावला हो रहा के? नाम ना, ना चले इस घर की। तो डॉक्टर तै अपॉइंटमेंट ले रखी, मन्ने तो जाणा पड़ेगा। कितनी क लेगा? जाणा पड़ेगा। जब इसके किमे होणा ए नी, क्यों पीसे खराब करे भाई? किते पीसे खराब कोनी होंदे, अर हो हैं तो मेरे हो हैं। अच्छा, मैं इस घर में हूँ ए कोनी के? रहण दो ना, क्यों कलेश करो हो मेरे वजह तै? मन्ने किते कोनी जाणा। इसमें कलेश वाली कौन सी बात होगी? भगवान ने बालक देणे होंगे तो हो जाएंगे, ना टाल हो जाएगी। हद हो रही है। बात तो बोल्या कर माँ, समझ गई? सारी हाण कड़ा रह ना करना, कोनी फाबदी। या तो ना फुट्टी आंख ना सुहाती, समझ गया? कोनी फाबदी। तेरे ते तू भी समझाना और भैंस के आगे बीन बजाना बराबर। मैं न्यू कहूँ डट जा, मेरे आगे जबान ना चलाया कर घणा। लुगाई का गुलाम। आराम तै बातें कोनी होंदी माँ इस घर में। आराम तै तो रहा करो ना, आराम तै। मेरी कौन सी मान राखी है? तो रहण देगी जब रवांगे। मैं तो ससुरा हूँ, तेरे ताऊ ने गाली बकूं जो रिश्ता करवा दिया। इब रहण दो ने, क्यों राड़ करो हो? आग लगा दे पहले, फिर न्यू कह रहण दो ने, फिर अच्छी बन के दिखावे है। लिकड़ क्यों ना जाती, ना मर जा किते। या मौत भी तो नहीं आंदी मेरे, जे आ जा तो मैं चली ना जा इस घर तै। चली जा उरे तै मैं। बोली मरवा लूं इस तै कितनी है। तमन्ना। हाँ भाई। कित जा रही थी? ताई कने जा रही थी एक बार, के होया? होया के, तन्ने बेरा कोनी, मेरा टेम हो रहा ड्यूटी का, और रोटी पोणी थी। अरे भाई, इसे बात खातर तो आई थी मैं, मका भाई का टाइम हो गया, अब मैं रोटी बना दूँ जाके ने। रोटी बना दूँ? मेरा तो हो लिया टेम, मैं तो जाण लाग रहा हूँ, तैयार होके, दिखे कोनी के तन्ने? भाई, 10 मिनट लागेंगे, इब बना के पैक कर दूँ हूँ। एक बात बता, वा कंपनी है, मेरा घर का ऑफिस कोनी जो 12 बजे जाके खोल लूंगा। उड़े तो टेम पे जाणा पड़ेगा, टेम पे आणा। भाई कोई बात ना, तन्ने बेरा ए ताई का, उसका मेरे बिना जी कोन लागे, अर मेरे तै बोल बतला ले है। कती 10 मिनट लागेंगे, मैं ही बना दूँ रोटी। एक के बात की रट पकड़ रही है, रोटी तो मैं उड़े खा लूंगा, वो साथ आले ल्यावैं दो चार फालतू। अर एक बात कहूँ था, न्यू बाहर भीतर मत हांड्या कर, इब बड़ी हो रही तू, बालक कोनी। कितना ना भाई, तेरे खातर तो मैं भी बालक ए हूँ। अरे कितना तने बेरा है, मैं जाती तो हूँ ना, बस उन कने बैठ जाऊँ ताई अर कने। ए मेरे खातर तो बालक है, पर गाम आले खातर तो कोनी। ये सौ बात बनावेंगे, तने बेरा है आज का टाइम किसा माहौल हो रहा है। गाम आला का के तो ये बात रवे, और क्यों बात भी रवे। तू रोज मने ये बात सिखाए जाइए। ये बात ज्यां तै सिखाऊं हूँ, अपणा माँ बाप कोनी, तेरा बड्डा भाई हूँ, मैं ही हूँ माँ बाप बरगा, और मैं नहीं सिखाऊंगा तो कौन सिखाऊंगा? ठीक सै भाई, तेरे तै ऊपर होके के कदे मैं चाली हूँ? तेरी बात मानती आई हूँ सदा, आगे भी तेरी मानूंगी। बस तो फिर इसे बात का ध्यान रखिए और जा सीधे घरां चली जाइए। और एक काम करिए, म्हैसां नै पाणी प्या दिए, मैं तावळ में कोनी प्या के आ। ठीक सै भाई, प्या दूंगी, तू ध्यान तै जाइए। मैं तो चल्या जाऊंगा, अर उन्हें बरंडा में बांध दिए, कदे घाम में मरी जावे। ठीक सै, तू मेरी टेंशन ना लिया कर। कोई ध्यान नहीं देंदा भाई, न्यू खिंडा के गेर दिए प्याज। थमने इस ढूंढ में आग लगाणी है के न्यू बताओ। क्या हो गया? हैं? यो छोरा तीसरे दिन डॉक्टर के चला जा है, के मतलब है यो? अरे बहू कै तकलीफ सै जिद ले जा है। क्या तकलीफ सै? इसका किमे जब होणा है नी, खामखा हांडे जावै ये। न्यू नहीं बोल्या करे। माँ, या काली जबान है ना, बंद रख्या कर, ठीक सै? जब किमे शुभ काम बणे, तो है तेरी लाग जा है। या बहू जब तक इस घर में है ना, किमे शुभ काम नहीं होता इस घर में। माँ, या तो शुभ सै, ठीक सै, होणी तू सै। मान जा छोरे, घणा भाभी का चमचा ना बणे, मेरे मरे पाछे ने तेरे धक्के मारेगी भाई। माँ, क्यों भाभी ने कोस्या करे? सब बदनवा काम करे। ऊपर तै तेरी डांट सुणन लाग री। इसी इसी बहू है ना, सब कानी चाहिए। देख ले, रामफल का न्यूए हो गया तलाक 6 महीने भीतर। सासू बहुआं की लड़ाई माच्या करती। अरे छोड़ के जांदी रही ना, मारण भी तंग टक्करी बुआ। जाण आली जावेगी। मेरी बात सुण, इस बहू ने क्यों लेके आई थी मैं? म्हारे घर की नामना चालै। इब नामना ही ना चलाओगी तो के करूं? फूकूं कैसे धर के ने? जाले लागेंगे इस घर में। बूढ़ी होगी वा, न्यूए पीछे पड़ रही। अच्छा, बांझ है, उसका किमे होणा है नहीं, हैं? हाँ, तू तो एमबीबीएस डॉक्टर है ना, तन्नै सब क्याहें का बेरा है। मैं तो ना हूँ डॉक्टर, डॉक्टर कै बहुत दिखाई सै या, उनने तो जवाब दिया है। डिम्पल तै मन्नै बूझी थी, न्यू बोल्या बाबू इलाज चल रहा है इसका। के गोबर चल रहा है? हाय माँ, थोड़ी बहुत शर्म कर ले, तेरा छोरा की बहू है, बेटी के बराबर सै, यो भगवान वाए बात सै, छोरा भी दे देगा और उल्टा भी ले लेगा, फिर के करेगी? जिसके दो दो छोरे थे, वे भगवान ने उल्टे ले लिए, वो भी क्याहें के सहारे लाग रहे होंगे। अरे वा भी देखी जागी, किमे हो तो सरी। तेरा हूँ नहीं होणा, उससे तो आस लगा राखी मन्नै, उसके हूँ कोनी हो, बोल इब। या रट छोड़ेगी कि नहीं तू? तड़के तेरी भी छोरी है, ब्याह दिए, ठीक है, उसका भी कोनी होंगे, फिर क्या करेगी तू? इसने डांट ले ना, मैं बता दूंगी इसने, मेरी छोरी तक नहीं आ जाएगा। उल्टा ना बोल रे, ठीक है। उल्टा छो में बुलवा बाबू या। ना, तेरी किमे लागै कोनी के वा? अरे क्या कोनी लगती किसी की बाहर बैठी है। ओ भाई डट जा, इस तरह करना छोड़। ये प्याज आड़ै क्यां तै खिंडा रखे हैं? अरे जाड्डां में भीतर खराब हो जाती, मैं कहा घाम लाग जाएगा इनके। मैं तेरे ते नाट्या था, इतने ना ले, पाइया पाइया रोज ले आवांगे। ठीक सै, फालतू चीज होणी चाहिए। अर कट्ठी ले ली तो फायदा हो गया आपां ने। के फायदा हो गया? दो पैसे बच गए। 20 प्याज तो मैंने बाहर बगाए हैं, सारे खराब होण लग गए। तो एक आधी खराब हो जा तो के दिक्कत सै? खराब कोनी होवै है, तू अपनी जिद्दी पूरी करे है, तन्नै कह दी ना, वो बात होके रहोगी। हाँ भाई, नुए होगी। नुए होगी। ना चालो थम भी ऊपर तै, दो टूक भी ना मिलेंगे थमने फिर। तू बहू तै किमे ना कहा कर, हाथ जुड़वा ले। मैं जोड़ू हूँ हाथ थारे आगे, थम मन्ने ना टोक्या करो, जो मैं करूँ करण दो। छोरा बहू राजी है ना, उनके बीच में क्यां तै बोल रहा है तू बार बार में? अरे मैं तो राजी कोनी, जो मन्ने चाहिए मन्ने मिले तो कोनी बे। भाई। हद हो री है। भगवान हो गया तो। लुगाई अपने पोता पोती ने नू खिलाई जा, मैं उनका मुंह कानी नू देखी जाऊं, के बात, मेरा जी कोनी के? अरे सब किमे हो ठीक हो जाएगा, टेम आण दे। के आग ठीक हो जाएगा, वो टाइम ही कोनी आया के? एक साल पहले बहू आई थी, छोरा हो लिया उनके, बता। उस बेचारी का हाथ में है, किस्मत की हो सारी चीज ये। बस ये बात आती है किस्मत की बात सै। म्हारी किस्मत में या लिख दी थी के? दिमाग खराब करे। करड़ी लुगाई है भाई, जीण कोन दे किसी ने भी करना है तो। एक तो कै बर कह दिया, नलका ठीक करवा दे। मेरे बस की तो बात कोनी, पाणी आवेगा तो भरा जाएगा, नहीं आवेगा तो भाभी, माँ कित जा रही है? माँ तो प्लाट कानी गई है। मैं तो प्लाट में देख आई, पाई ही कोनी मन्ने। बेरा नहीं, मेरे तै तो यही बात कह के गई थी। के बात होगी? बात क्या होती? वे ताई अर कोनी, उनके कुआ पूजन आज, गीतां में जावां रे। अच्छा, तो बुला ला, उरे बैठी होगी आस पड़ोस में, और मैं भी चल पड़ूंगी थारे गेले। तू कित जाओगी? तेरा के मतलब बाहर जाण का? घर ने रह, मनहूस किते की। प्रीति, चल माँ का हक बणे है कहण का, कम तै कम तू तो ढंग के मुंह तै बात कर लिया कर, इब बाळक सै तू, अगले घर भी जाणा है तन्नै। अच्छा, इब तू सिखाओगी मन्ने के बोलना है अर के नहीं, अर के ठीक है के ठीक नहीं, है ना? तू दादी पाक रही है, तन्ने है सारा ज्ञान। तेरे लक्षण ही इसे हैं, जिस तरह बोला जाओगा यू। के लक्षण है मेरे? ये लक्षण है तेरे, कै साल हो गए तन्ने इस घर में आए ने? तो मेरे हाथ में है? और किसका हाथ में है? जद भगवान चाहेगा ना, किलकारी जदे माचेगी इस घर में। अगर तम इस तरह का बर्ताव रखोगे ना मेरे गेले, तो मुझे तो नू लागे है कि भगवान कदे चाहंदा ही कोनी कि थारे घर में बाळक आवे। बस, तेरे मन में याए बात है कि तू कदे माँ ना बणे। बेरा मन्ने तेरे मन में के के चाल रहा है, के नहीं। एक औरत कदे भी कोन चाहे कि वा कदे माँ कोनी बणे। उसके लिए सबसे बड़ा सुख है माँ बनने का। लेकिन तू क्यूकर समझेगी, बाळक सै इबे। मैं तो बाळक हूँ, और बाकी के क्या है कि मेरे समझ ना आवे, सारी समझूं मैं। समझे है, अगर तू समझदी ना, तो तू नू भी समझदी कि भाई मैं एक औरत हूँ और तू भी एक औरत है। आज नहीं तो काल तन्ने भी इन चीजों का सामना करना पड़ेगा। भाभी, एक बात बता, हमने तेरे खातर के ना करया? कितने डॉक्टर के हांडाई तू, हर जगह, जिसने भी नू बता दी ना कि उड़े नू है, उड़े लेके गए तन्ने, लेकिन नहीं। तो इब के करां हम? हम भी कति थक हार गए, इब म्हारे तो कोई ऑप्शन ही कोनी। सही है, कमी तो सारी मेरे में ही है। बस ये डोंडरे करने आवें इसने, और तो किमे आता कोनी। एक या माँ, बेरा ना कित चाल के जा रही है। अरे संजय। हाँ भाई राजबीर, राम राम। राम राम, के ज्ञान है? ठीक सै भाई, तू सुना? मैं तो ठीक सूं, कित रहण लाग गया, दिखता भी कोनी आजकल। उरे रहूं मैं तो। अच्छा रे, हाँ। और काम धंधा किसा चाल रहा है? काम धंधा बढ़िया चल रहा है भाई, ब्याह शादी का सीजन आ रहा है। अच्छा, के करया करे इसा? अभी तो रिश्ते आला ही काम करां। बढ़िया है रे, किसी की चालदी बेल चढ़ा दे, इसते बढ़िया काम है कोई? और के करां तो? गाम में बढ़िया काम सै। और रिश्ते आली बात तै याद आया, तेरे भी तो भाण ब्याह नै मान हो रही भाई। हो रही है भाई, पर इबे करां कोनी हम तो। अरे एक बहुत बढ़िया छोरा है, दिल्ली पुलिस में लाग रहा है। अच्छा। हाँ। भाई छोटी है इबे मेरी भाण, अर पढ़े है, तन्ने तो बेरा ही है। फिर पढ़े तो के आट लागे है, रिश्ता कर ल्यो। अरे रिश्ता करया पाछे अगले ब्याह की दाब दे दे हैं। आजकल कोई कोन रुके। भाई, बढ़िया रिश्ता बार बार कोनी मिले। या बात तो तेरी मानूं मैं संजय, मन्ने बेरा है, तू बतावै तो माणस भी बढ़िया ही पावैगा। बढ़िया, जिद्दे बताई है। चल ले, सोच के बतावांगे। और ठीक ठाक है सब किमे? सारी ठीक बढ़िया भाई, अपनी सुना। बस जावां कंपनी में, एक आधा किल्ला है वो बो ल्यां भाई। हाँ, ठीक सै ले। तेरा काम ठीक सै। और? ना धूप लागे, ना छाया, अपने बैठे बैठे रिश्ते करा दे है। ठीक सै भाई। ठीक है। सादा काम, अच्छा। हाय। हाँ। हाँ की बच्ची, कॉलेज में क्यां तै कोनी गई? फिर ना कहो कि मेरे नंबर थोड़े आए। मेरे कपड़े तो कोन धो राखे थे, किस तरह जाऊं कॉलेज में? अच्छा, तू भी धो सके थी, कोई बाहर का आवैगा धोणे? क्यों, भाभी क्या करेगी फिर, मैं कपड़े धोऊंगी तो? तम नू बता दो, माँ भी उसके गेली लाग रही है, तू भी उसके गेली लाग रही है, तो नू कोनी कहंदी मेरे नाम की रोटी वा खा लेगी। तो लक्षण ही उसके इसे हैं, जे काम करे तो किसने भूंडी लागे, वा काम तो ना करती, साबत दिन पड़ी रहे है। तू भी माँ आले लखणां पै चाल पड़ी है, ठीक सै, तेरी भाभी सै बड्डी। फिर भाभी सै तो मोल लेगी हमने। छोरी की जात सै, इतनी ना बोल्या कर, ठीक सै, काम तै काम मतलब रख ले। क्यों हमने गाल दुआण लाग रही है? आगे घर भी जाणा तन्ने। ना मतलब तन्ने तेरी भाण पर, तेरी माँ भरोसा कोनी और उस बिराणी जाई पे भरोसा है तन्ने। वा माँ बाप छोड़ के आ रही है, बिराणी है के वा? इब आड़े रहण लाग रही, इस घर में ब्याही आ रही है, भाई के गेली सात फेरे ले रखे उसने। म्हारे खातर तो बिराणी है वा, आगी ना समझ, और मैं तो उसने मानती भी कोनी इस घर की बहू। तो हमने दुश्मन लागे वा, ठीक सै। तन्ने भी तड़के कोई बहू कोनी माने, तेरे बरगी कोई तेरी ननद पागी ना चंडाल, जब बेरा पटेगा। भाई मन्ने इसे कोई काले कोन चाब राखे कि मेरी ननद मेरे पे छो में आवे। इसे न काले चाब राखे के, जो माँ बेटी इसके गेली लाग रही तम 24 घंटे, कोडे पे ढंग से कोनी रहण देंदे। मन्ने तो नू ही लागे है कि इसने काले चाब राखे हैं, और जब तै इस घर में आई है ना, 1 मिनट का भी सांस कोनी, हमेशा लड़ाई, हमेशा कलेश, शांति रवे कोई इस घर में? शांति तो हम कोनी रहण देंदी, या तो बेचारी सांस कोनी पाड़दी। पर मेरा मन तो नू करे है कि आपां इस घर ने राखां ही नहीं, इसने काढ द्यां घर तै बाहर। तन्ने काढ द्यूं घर तै बाहर, तेरा कितना जी दुखी पावैगा, तू भी किसे बाप की बेटी होगी। फालतू तो बोले मत ना, उस तै मन्ने कंपेयर मत करे, आगी ना समझ? कंपेयर ना करे। जिसी करो ना उसी भरो भी के। के भरांगे? अरे बोल बाली कॉलेज में डगर जे तड़के, अर अपणा गाबा धो ले आज। मैं तो कोन धोऊं, धुआऊंगी तो उसे पे। तू तो कितने प्रेस के पर उसके भरोसे तो नाटू मांगा। अरे नाट जा। तू देख, जब मशीन तै बाहर नी काढूं तो गाबा ने। गाबा, गाबा, बजल। बेकार सा। डिम्पल। हाँ माँ। भाई, मेरी बात मान, इस बहू ने ते छोड़, तेरा दूसरा ब्याह करवा दूंगी। क्यां तै? इसमें के खोट सै जो छोड़ दूं इसने? खोट, बालक तो कोनी इसके। तो बालक हो जाएंगे। अरे कोनी होवे बेटा, क्यों पागल हो रहे इसके पीछे तू? तन्ने भतेरी छोरी मिल जाएंगी। माँ, समझण की कोशिश कर, इसके भी दिल है, सारी हाण ना दुखाया कर। भाई, चल ठीक है, इसने रखेगा ना तू, इसने रख ले, बांदी बन के काम करी जाएगी, पर मैं तेरा दूसरा ब्याह करूंगी। मन्ने तो पोता पोती चाहिए इस घर में। माँ, तू चाहे कितना भी जोर ला ले, मैं दूसरा ब्याह करूँ कोनी। ब्याह तो करना पड़ेगा। क्यों करना पड़ेगा? थारी चालेगी सारी हाण। ना तो मैं मर जाऊंगी भाई, मेरे बस की बात कोनी। इसमें मरण वाली कौन सी बात होगी? तो ताने तो मैं सुनूं हूँ लुगाइयां के। के ताने सुणे तू? के थारी बहू बांझ सै। तो माँ, उनने तू आराम तै समझा भी सके है और कह भी सके है कि म्हारी बहू बांझ सै ना तो म्हारे घर ने है, थारे घर ने खाण ने कोनी आंदी वा। मैं पागल कोनी, जवाब देणा आवे मन्ने लोगां तै। पर मेरी बात सुन, जै तन्ने माँ बाप चाहिए हैं तो भाई छोड़ दे इसने और दूसरा ब्याह करवा ले। माँ, थम चाहे कितना ही जोर ला लो, एक तै और लाख तै मैं इसने कोनी छोड़ूं। ठीक सै तो, मेरा मरा ए मुंह देखेगा इब। इसमें कौन सी, ये मरण वाली कौन सी बात आ गई बे? करड़े काम कर दिए भई माँ तन्ने तो। सही कह है माँ, तम मान लो यो फैसला, कर लो दूसरी शादी। क्यों? अर क्यां तै? तेरी के इज्जत रह जाएगी जब दूसरी आगी तो? इब भी तो के इज्जत है मेरी, बाळक मैं नहीं दे सकती इस घर में, खुशी मैं नहीं दे सकती इस घर में, तो मेरा फायदा ही क्या है? फायदा घणा ही है, समझी? तू अपने दिल पर ठहराव राख, मैं कोनी करूँ दूसरी शादी। अर मन्ने शादी कर ली, तड़कै नै के बेरा किसी आओगी, फिर तेरे गेल किसा व्यवहार करेगी? तो तुमने इससे क्या मतलब? मेरी गेल जो बर्ताव करे, कम से कम थारा तो वंश चाल जागा। अर फिर भी वंश ना चाल्या, फिर के है भाई, मैं तीसरा ब्याह करूँ? मैं तो न्यू ही लाग्या रहूंगा, है ना? यही तो बात हो जाया करे, न्यू कहा करे, जब घर के कलेश में उसका आदमी उसकी गेल खड़ा नहीं होंदा ना, तो जदे औरत के जूते लाग्या करे। तो मैं तेरे के लिए खड़ा कोनी, हर जगह लड़न लाग रहा हूँ। मन्ने नहीं लड़नी है लड़ाई, मैं छिक ली। 4 तै 5 साल हो लिए मन्ने इस घर में, मैं थक गई अब। तो तू बूढ़ी होगी, हो जाएंगे बालक, आज नहीं तो कल। जब इब तक ना होए तो आगे तो के होंगे? तमने मेरी कसम लागे, अगर तम ब्याह नै नाटे तो। और ठीक है, तमने किते और ब्याह नहीं करना, तो मेरी भाण रही, उस गेले ब्याह कर लो। मन्ने मजबूर ना करे रजनी, मैं दो राह पे खड़ा हो जाऊंगा। जब वा तन्ने किमे कहेगी तो भी। किमे ना कहंदी कोई, मेरी तरफ देख लो एक बार। तम दोनों खुश रहोगे ना, मेरी खुशी उसमें ही है। बस मैं या चीज चाहूँ कि इस घर का वंश चल जा, माँ ने पोता मिल जा और तमने बेटा। रजनी, काल नै चाहे वा किमे तन्ने कहेगी ना, तो मन्ने ना कहिए, क्योंकि कसूर तेरा रहेगा सारा। तम टेंशन ना लो, अगर वा किमे कहेगी भी तो मेरी भाण है, कह लेगी मन्ने जो कुछ कहेगी, मैं दिल पर ना लूंगी। ठीक सै, जब तेरी या इच्छा है, कर लो भाई, थमने जो करना है, लेकिन मैं तो खुश कोनी इस रिश्ते तै। अगर मेरी तरफ देखोगे ना एक बार, तो खुश भी हो जाओगे, क्योंकि इन तानां तै मेरा भीतरला छिल गया। इब जीण की इच्छा कोनी रही। रोटी खाण में कई दिन मजा आया। दाल एक नंबर की बना रखी थी तन्ने आज। मन्ने तो किसी की कोनी लागी बाबू। बताऊं के किसी कोनी लागी? मिर्च थी उसमें, फिक्की दाल पड़ी थी वा, और बाबू न्यू कह बढ़िया थी। ये मन्ने बनवाई थी कम मिर्चे की। इतनी मिर्च नहीं खानी चाहिए, कालजा फूके है। देख, घर के बारे में कितनी सोचा है। मैं ए सोचूं घर के बारे में, थम ना सोचते। हमने के कर दिया भाई? हमने के कर दिया भाई? छोरी देख लो दूसरी, बता दी मन्ने, डिम्पल का ब्याह करवाना मन्ने। के बोलण लाग रही है तू? शर्म कोनी आंदी के तन्ने? बहू घर ने बैठी पहले। फिर बैठी रहेगी वा, औलाद तो होती कोनी उसके, अर मन्ने चाहिए पोता पोती। अरे यो गाम समाज के कहेगा? गाम समाज हमने खाण ने दे के जा के? या जिद्दी छोड़ दे और हो जाएंगे बालक। बाबू सही कहण लाग रही माँ, कै साल होगे भाभी ने, कितने डॉक्टर को डाली आपां ने। तू भी इसकी भाषा बोलण लगी। तो सही बोलण लाग रही हूँ। मन्ने तो नू लागे है, आपने बालकां तै प्यार सै ए कोनी। तो वा भी किसे की जाई होगी, कित जागी वा? तो रही जागी इस घर में, के काढूं उसने मैं? अच्छा। हाँ। यो फैसला उस बहू का है, तू नहीं ले सकती। वा कौन लाग रही मेरे घर में जो फैसला लेगी? अरे जिंदगी का सवाल तो उसका है। बाबू की भी आंख बंध रही है माँ, बाबू भी उन कानी बोले है, थारे कानी तो बोलता ए कोनी। अरे, किमे जादू टोना करवा रख्या होगा बहू ने, जब भी उसके कानी बोले है यो। जब मैंने कह दी ना, डिम्पल का दूसरा ब्याह कोनी करना, तो कोनी करना। पर मैं तो इसका ब्याह करूंगी, दुनिया करे है। एक बात बताओ, जिसकी लुगाई मर जा है, वे बालक भी तो दूसरा ब्याह करे हैं, हैं? जिनका औलाद ना होती, वे भी तो करे हैं, नाम ना चलान खातर, औलाद खातर बेरा नी के के करना पड़े है। बाबू, सही तो कहण लाग रही है माँ। अर नू बता, आपां के राजी हैं इतना सब किमे करके ने? अपनी तो मजबूरी हो रही है, जब भी जाके इतना बड़ा कदम उठाण लाग रहे हैं। छोरी, चुप हो जा। तन्ने कोनी बेरा दुनियादारी का, क्यों गाम में मेरी माटी पिटवाण लाग रही है? माटी तो भी पिटेगी, अर पिट रही है, ठीक? एक बात बता, डिम्पल का ब्याह हो रहा है, कौन दे देगा आपकी छोरी? खूब सै गरीब घर की छोरी, मैं लेके आऊंगी। और बोलो। मैं तो के बोलूं, उस बहू ने दुख हो जाएगा। के दुख हो जाएगा बाबू? भाभी तै बात कर लेंगे पहले, सारी क्लियर कर लेंगे। उसने घर में जगह चाहिए और खाण ने दो टूक, वो उसने मिल ए जांगे, उसकी चिंता ना करो। डिम्पल तै पूछी है? कह दी मन्ने डिम्पल तै, मेरा कहे ने मना करेगा के वो? म्हारी तो इस घर में चालणी नहीं, करेगी मन की है। ढंग की बात चाल्या करे, बेतुकी बात ना चाले कदे भी। ना चाले तो क्यों पूछा करे मेरे तै? थारे कानां में घालूं या बात, कदे काल नू ना कह दो मेरे तै ना बताई। माँ देख, तन्ने करनी अपने मन की है, तो बाबू ने क्यों बोलण लाग रही? के फायदा है बोल के ने? फिर भी बताना जरूरी होवे है, ठीक? बस बता दी तन्ने, बात खत्म कर, क्यों कलेश करे है? चा बना ल्याऊं के? बना ल्या। रजनी, के बात होगी बेबे, रो क्यां तै है? भाई, आज एक आस लेके आई हूँ मैं इस घर में, अगर तू मान जा तो। किसी बात करे बेबे, तू मेरी बड़ी भाण है, अर तेरी बात आज लग टाली है मन्ने कदे कोई? मैं नू चाहूँ हूँ कि तमन्ना की शादी डिम्पल गेले हो जा। डिम्पल गेले? हाँ। किसी बात करे बेबे तू, वो तेरा घर आला है। मेरा घरवाला तो है, वा चीज तो मन्ने भी बेरा है, लेकिन मैं तो उनके घर के वंश बेल कोनी चला सकती ना, माँ कोनी बन सकती ना मैं। तो मैं नू चाहूँ, वे किते और भी उसकी शादी करेंगे, तो इससे अच्छा अपनी भाण उस घर में आ जाएगी, तो कम से कम मेरी बनके तो रहेगी। तन्ने इतना बड़ा फैसला क्यूकर ले लिया यो? तन्ने बेरा है अपने आदमी का दूसरा ब्याह करवाना एक इतनी बड़ी सजा हो जाए जो भुगती भी नहीं जाती। मन्ने बेरा है बेबे, जदे मैं तेरे धोरै आई हूँ, नी वे करने तो किते और भी ब्याह कर दे। अर तेरा अगर रजनी, किसी बात करण लाग रही है, तेरा दुख मेरे पे देख्या ना जाता। मान जा बेबे, भाई हाथ जोड़ूं मैं तेरे आगे, इस रिश्ते ने मना ना करे। रजनी, हम तो तेरी बात ने कोन टाल सकदे, पर मैं मौसा मौसी तै बात करूंगा। तो वे क्यों करे उसका दूसरा ब्याह? बालक गोद ले ल्यो, आजकल तो सब लेवे हैं। तू रोवे ना, बात करके देखेगा भाई। ना तमन्ना, अगर तम बात करोगे तो इससे मेरा घर उजड़ेगा। कदे भी मेरे घर में वा बात कोनी आवे जो तम सोचो हो, क्योंकि उनकी आस टूट गई इस चीज की बाट देखते देखते कि इस घर में बालक होगा, उसकी किलकारियां गूंजेगी। इब अगर उन्होंने आस लगाई है तो बस दूसरी शादी तै। और मैं नू चाहूँ कि तू मेरे घर में आ जा। रजनी, तू उल्टी उल्टी बात मत करे बेबे। तू इब थोड़ा समय दे अपने आप ने। भाई, बात करनी पड़ेगी। नू के बेबे रोती देखी जा है? बेबे, समझने समझने वाली बात छोड़ दे, बस तू मान जा। मैं मानू हूँ कि मैं तेरे पै तै सारी जिंदगी की खुशी छीनण लाग रही हूँ। तेरे भी अपने सपने थे, लेकिन मैं मजबूर हूँ। मान जा इस रिश्ते को। मैं तन्ने किसी भी चीज की कमी कोन लागण दूं। जुकर तू कहेगी ना, उस घर में उकर रहिए रानी बन के। भाई, इब मैं बेबे ने ना नहीं कह सकती। ठीक सै तमन्ना, अगर तू ही राजी है तो इसका घर कोनी उजड़ेगा। ना भाई, मैं मेरी भाण की खुशी में राजी हूँ। थारा बहुत बहुत धन्यवाद है कि तमने मेरा घर बचा लिया। रजनी, तेरे अपने हम, तू हाथ किसके आगे जोड़े है? हम के तेरे किमे लागदे कोनी, और उनने या चीज कोन दिखदी होगी, पर हमने तो दिखे है। और चाल बेबे, आजा। तू रोवे ना। देख तमन्ना, यो ब्याह तन्ने बेरा जिन हालातां में होया है। करणा कोन चाहूँ था, लेकिन मेरी मजबूरी है। क्यों, तेरी भाण ने अपनी कसम दे दी। मजबूरी तो मेरी भी थी जी, मेरी भाण का दुख मेरे पे देख्या ना गया। देख, मैं तो यह चाहूँगा कि तू तेरी भाण के प्रति सही रह। क्यों, मैं उसने दुखी कोन देखना चाहता। पहले मेरी माँ ने बहुत तंग कर रखी है, बालकां के ताने दे दे के। जी, वो तो उसके चेहरे पे साफ साफ दिखाई देवे था मन्ने। फिर आप टेंशन मत ना लो, मैं मेरी बाहण नै जमा राजी राखूंगी। बस या ही उम्मीद है मन्नै तेरे तै कि तू उसनै खुश रखेगी। अर घर में कोई किमे कह दे ना तो हंस के सुन लिए तू, जवाब पलट के ना दिए किसे तै भी। मैं ऐसा कोई भी काम ना करूं जिनतै आपकी नजर नीची हो अर मेरी बाहण की बेइज्जती हो। मन्नै तेरे तै या ही उम्मीद थी कि तू मेरा भरोसा तोड़ै कोनी। श्याणा, म्हारे घरक्यां नै कदे मेरे तै इसे संस्कार दिए कोना जो मैं कदे किसे की इज्जत ना करूं। बस तो तू टेंशन ना लिए, किसे चीज की जरूरत हो ना तो बेहिचक मन्नै बता दिए, मैं ला दूंगा। जी, मन्नै तो क्या चीज की जरूरत होवे थी, बस मेरी बाहण कानी देख रही हूँ मैं तो। कोई बात नहीं, कर ले रेस्ट तू भी, हैं? ठीक। देर भी नहीं हो। कै दिन हो गए, आप्पे तो देखे ही कोनी ये। सुणै के? हाँ, बोलो। वो बस भर के तीरथ पर जा है, चालां के? मैं किते ना जाऊं, मेरा तीरथ तो घरे है। अरे बालक ब्याह दिए थे, दिए फ्री हो गया अभी, चल घूम आवांगे। देख फोन पर फोन आण लग रहे हैं। ये तो आवेंगे फिर, कह जो राखी उनतै। अर जब मैं चली गई ना, घर का मटियामेट कर देंगे ये। कोए घर नै कोन ठा के ले जा, इनका भी घर सै, जिम्मेदारी इनकी भी है। मन्नै भरोसा कोनी इन पे। ठीक, दोनों भाण एक सी हैं ये। भगवान का नाम लेण का यो ही टेम सै। भगवान का नाम घर में बैठ के भी ले सकां हां, जरूरी कोनी 100 कोस दूर जाणा। कोन चालै? मैं कोन जाऊं, थमनै जाणा है जाओ, माथा ना मारो मेरे गैल। न्यू कहा करें, पति पत्नी साथ जां ना, दूणा धर्म लागै है। गाली देते जाओगे मन्नै, धर्म ना कमाओ थम। चालेगी तो किमे गाली कोन दूं, अर ना चाली तो पीछे तै गाली दूंगा। दे लियो, मैं के सुणूंगी, पर मैं जाऊं कोन थारे गैल। बस, थमनै तो घर दिखे कोनी, मन्नै तो दिखे सै। अरे या मोह माया छोड़ दे, 10 दिन सारे तीर्थ करके आवांगे। या मोह माया तो कोन छूटै, मोह माया में तो सब किमे हो रहा है। ठीक सै। गम्फी भर ले इस घर का, ताऊ संभाल लिए, मरेगी ना, तेरी अर्थी पे ईंट धरांगे इस घर की तार तार के। हाँ, धर दियो, तावली मर जांगी। जाओ, थमनै तो चिंता सै कोनी, हांडे जाओ, कदे निन्नै कदे निन्नै। लिकड़ो उरै तै, खून पी राख्या है खप्पर भरणियां नै। माँ। के माँ? लिकड़ जाओ इस घर तै, शक्ल मत दिखा दी दोनों ही दोनों उरै तै। थारी इस घर में कोई जगह कोनी, चलो। के ए माँ, के करण लाग रही है? जगह क्यां तै कोनी? ब्याह की ला रही है तू, ठीक सै। अर तेरा स्टिंगर का दो दो जणी आ रही है। फिर इनकी पूजा करूँ के बैठा के इन्हें? तो इब के हो गया? किमे काम की नहीं जब। जब मैं रामायण कर राखी भाई मदन तो। अरे मूसां तक जाम नहीं सकती कोई सी, के करूंगी इनका इस घर में? तो माँ। तेरे तै पहले कही थी मैंने, तो मानी हो तो फिर माना। तो मन्नै के बेरा था, दोनों मनहूस सैं ये, बांझ किते की। तो दोनों भाणे बेकार किते की। माई, म्हारी गलती थोड़ी है, ये तो भगवान के हाथ में है। हाँ, गलती तो म्हारी ही सै, हाँ। ओए माँ, जब हम तेरे पैदा नहीं हुआ, मेरी दादी भी नहीं धक्के मारे के तेरे। न्यू बता दे, तू इनका धक्के मारे ला रही। मैंने कोई थोपड़ा ना बंद कर लेना, पिटेगा। ले पीट दे, जीता मार दे, पीट दे। मौसी, के करण लाग रही हो? सही करूँ हूँ, ले जा अपनी बेबे नै, चल। कित ले जाऊं? ब्याह करके इस घर में ले आए थे तम, कोई मांग के कोन ले आए। के करे इनका फिर, हैं? माँ। जिस पेड़ के फल ना लागे ने, वो पेड़ काट देना चाहिए, समझ गया? पसंद कोनी ने, तो एक काम कर, आरी लिया अर तेरे छोरे की नाड़ काट दे। अरे ओ, के बोलने लाग रहा है? जबान नै संभाल ले। मैं ठीक कहण लाग रहा हूँ, कमी इन में कोनी, तेरा छोरा में है, यो बाप नहीं बन सकता कदे। ओ छोरे, अपनी भाण की कमी ना छुपावे, क्यां तै झूठ बोलने लाग रहा है? तो सही कह है माँ, तै कोनी मानी, मैं नाट्या था ना, दूसरा ब्याह कोनी करूं। कमी रजनी में कोनी, कमी मेरे में है। अरे तन्नै पहली मुंह माथा कोनी फूक्या? तमने बेरा था या बात, अर म्हारे तै बताई भी कोनी। हाँ बेरा था, पहली बार चेकअप कराण गए ना, जब डॉक्टर ने मेरे ती बता दी थी कि कमी रजनी में कोनी, मेरे में है। लेकिन मन्नै ज्यां तै छिपाई कि काल नै बेरा पाटेगा गाम में, तो मेरी के इज्जत रह जाएगी? रात तेरी के इज्जत रहेगी, आज बेरा पट गया। संदीप, रुक जा तू, कम तै कम उसे दिन मेरे तै बता देंदे, जिस दिन मैंने थारे आगे शादी का वो रख्या था। तेरे ती बताण की कोशिश करी थी मैंने, लेकिन के करता, तन्नै पहले कसम दे दी मेरे ती। माँ, इब कौन सा कुआं में पड़ेगी? इब दोबारा ले माँ, इब कौन सा कुआं में पड़ेगी? इब खिला ले बालक इस आंगण में। तेरा छोरा में कमी सै, इनमें कमी कोनी, कसूर नहीं काढ्या करे, ठीक सै। बेटा, गलती तो मेरे तै ही हो रही है। मन्नै तेरे तै किमे गलती कोनी हो रही। इब तक तो तू हमने इस घर तै काढ दी। अगर इब हम यो फैसला ले लें कि हम इस घर में रहना कोनी चाहते, फिर के करेगी? लेकिन म्हारे माँ बाप ने हमें इसे संस्कार कोनी दे राखे। अर प्रीति, तन्ने तो एक ए बात कहना चाहूंगी, जब कुंवारी नणद घर में हो ना, तो उसने माँ नहीं बनना चाहिए। उसने नणद, एक दोस्त, भाभी की छोटी भाण बनकर रहना चाहिए, ताकि उसके दुख सुख अपनी गेला बांटे। भाभी, देख, मेरी कोई गलती कोनी, मैं तो माँ की बातां में आ गई थी। इसकी पड़े चल लिया करती, या नू कहा करती बेटी नू करणा है, नू ए हाँ माँ, मेरी भी कदर कोनी करया करती या तो, हम तो बाहण भाई थे, तू तो फेर भी भाभी थी। भाभी, माफ कर दे मन्ने, मेरी कोई गलती प्रीति, कोनी। रहण दे बेबे, मेरी बात सुन। इनकै ठोकर भी आज ज्यादा लागी ना, जब इननै सच्चाई का बेरा पाट्या है, और इननै सच्चाई का बेरा नहीं पाटता ना, तो ठोकर इनकै आज भी ना लागे। भाभी, के बोलण लाग रही है तू? मैं सही बोलण लाग रही हूँ, अपने कानी झांक तू। भाभी, समझा, मेरी बात मानो ना, ये घर में ना रहो, डगर जाओ, थारे आगे हाथ जोड़ूं। के बोले संदीप? इस घर में पहली जाले कोनी लाग रहे, पर ईब जाले लगवाऊंगा मैं। संदीप। के बोलण लाग जा है? हो जाए कदे गलती। हम यो फैसला लेकर अपने भाई की, अपने माँ बाप की बेइज्जती कोनी करना चाहते। सिर्फ इज्जत बेइज्जती के कारण मैं इस घर में आई थी।